राम राम बेबे सारी बाहणां नै, सारी काकी ताइयां नै, सारी सखी सहेलियां नै, सारे मेरे भाइयां नै हाथ जोड़कै राम राम। थारी लाडली बाहण एक और बहुत बढ़िया वीडियो लेकै आई है। ये मन्नै न्यू बता द्यो, ये थैली, वो कह्या करै ना कि फूड चालै सारा घर हालै, वो काम हो रह्या है आजकल तै। क्यों न्यू हो रह्या है कि ये जितनी भी मेरी सारी बाहण है जो डांगर ढोर राखण आली है, भैंस राखै है, डेयरी कर रही है, भाई गां बांध रही है, अपणा डांगर ढोर का काम भी करै है अर दूध घी भी न्यू कती गच्चा गच खावै है। आजकल की इन छोरियां नै ना दूध अर घी तो न्यू कती चाहे कितना ए चटा द्यो, पर गोबर में तो न्यू गोबर का चोथ देखते के साथ न्यू नाक सकोड़ लेंगी, जणू तो इनके भीतर में ही बड़ गया वो गोबर का चोथ। अर मेरे बात न्यू बता द्यो, भैंस का दूध पीणिये तो गंवार, अर मेरे भाई थैली का दूध पीणिये स्टार क्यूकर बण गए? थैली का दूध पीण आली अपणे आप नै स्टार समझै है। कित तै आया यो थारे में स्टारडम? हद हो रही है, काम करके राजी नी, अर घी चाहिए गच खाण नै। फेर न्यू कहेंगे, म्हारे फेस पै ग्लो आ ज्यागा, टिंडी घी धर द्यो रोटी पै। आजकल ये बहू ला लो, छोरी ला लो, सारी ये न्यू कहेंगी, गोबर में हाथ ना दे, नहूं खराब हो जाएंगे, नाखून खराब हो जाएंगे, हमनै तो इब्बे इब नए धरवाए हैं। ये असली चीज नै तरवा के तम नई चीज धरवाओ हो। गोबर पाथोगी, चूल्हे में रोटी पोओगी, हारे में दूध ताता धरोगी, इसी मोटी मलाई आओगी, गच गच खाइयो बूरा गेर के उसमें। कदे खाई है पर नहीं, फेर न्यू कहेंगी, नहीं नहीं, हमारा तो फेट बढ़ जाएगा। फेट तो थारा बढ़ेगा, जा तम मलाई खा के मेरी बाहण गोबर का तसला लेकै घेर में चली जाओगी ना। जिम जाण की जरूरत कोनी, ना तमनै प्रोटीन खाण की जरूरत। प्रोटीन, सबतै बड्डा प्रोटीन घरां भैंस राखी हुई का दूध घी खाणा, उसतै बड्डा कोई प्रोटीन नहीं। सबतै बड्डी जिम, घरां भैंस राख राखी है, खुद भरोटे ल्याओ, खुद काटो और खुद गेरो। एक भैंस का भी दूध अगर बेचण भी लाग जाओ, कुणबा भी पी ले, बेच भी दो, रपिये भी आवैं थारा हाथ में, रपिया भी रहेगा, अर मेरी बाहणो थारा फेस भी ग्लो करेगा। Our new कहो ना फैट बढ़ेगा, घी दूध खाए तो फैट नहीं बढ़्या करता, क्योंकि गोबर भी तो गेर कै आणा पड़ेगा। थारे जिम में जो पसीना लिकड़ै हो, थारा गोबर के तसले के नीचे लिकड़्या होगा। इसमें कौन सी बड्डी बात सै? एक काम भी करोगी, भैंस दूध देवेगी, दूध भी पियोगी, दही भी खाओगी, मलाई भी खाओगी, कढ़ोणी का जी करै कढ़ोणी का पियो, बाल्टी में तै जी करै बाल्टी का पियो, मलाई तार के खाण नै जी करै मलाई तारियो, टिंडी खाण नै जी करै टिंडी खाइयो। कितने ठाठ, जाड्डे में मोए काढ़ काढ़ खाइयो, खोआ काढ़ काढ़ खाइयो। खीर बनाइए, सिमिया की बनाइए, चावलां की बनाइए, कितने त्योण करणे पड़े हैं। देख कितना स्वाद आवै, न्यू खांदी हाण आदमी इसा हो, फेर न्यू मुंह पर का हाथ फेर लियो चिकणा। अर जो कहणे में लत्तर मरेगी, उसमें रहा करै ना बिलोणी में, वो भी लासी पी लो ना। ये आजकल की जो नई नवेली बहू आवै ना, काम करके तो राजी नी, खाण नै ये चंगा चाहिए, बोला खाण नै चंगा और करण में नंगा हो, वो काम इनका है। क्यों? गोबर में हाथ ये नी देवै, तूड़े में हाथ ये नी देवै, भैंस्यां का न्यार फूस ये नी करै, खेत में तै भरोटे ये नी ल्यावै। ये फेर थमनै आवैगा कित तै? जब रोटी खाण लागेंगी, फेर न्यू कहेंगी, टिंडी घी ना धरया घर में, वो जूत बजवाऊंगी, जणू सा ना होता है। न्यू तो देख लो, तमनै करया के भैंस का? जा टिंडी खाण नै जी करै तो मेरी बाहणो तड़की 4 बजे उठ्या करो, दूध काढ़्या करो, ताता धरया करो हारे में, अर फेर उसनै सांझ कै जमाया करो, तड़की बिलोया करो, घी भी लिकड़ेगा। तम वा तिरमरिया की जो लासी हो ना, थारी थैली के दूध तै तो वा भी वायद हुआ है। कड़ै सपरेटा पी पी कै न्यू कहो थैली पीण आले स्टार अर भैंस का दूध पीण आले गंवार। भैंस का दूध पीण आले गंवार ना होंदे। जो भैंस राखै है ना, उननै ना तो जिम की जरूरत होती, ना उननै प्रोटीन की जरूरत होती, ना उननै क्रीम की जरूरत होती है, ना उननै फेशियल की जरूरत होती। थारे बरगी है ना, ना तो थाम भैंस राख सकती, फेर है ना फेशियल करवा करवा कर रपिये उड़ै अपणी बुआ तै दियाओ, और फेर वाए बात क्रीम ले आओगे इतनी महंगी महंगी, फेर भी वो ग्लो नहीं आंता जुणसी गामां की लुगाइयां के चेहरे पे ग्लो रहवै है। जुणसी भैंसां का दूध, सीत भी मिल जा ना, कह्या करै बोला, वो भी वायद हुआ है। पर वाए बात सै, तमनै तो एक फैशन हो रहा है कि थैली का दूध ल्याओगे तो हमनै गोबर भी ना गेरना पड़ेगा, हमनै बिटोड़ा भी ना धरना पड़ेगा, दूध ताता सीळा भी ना करना पड़ेगा, जमाना ना, मलाई तारनी ना, कुछ ना। ले थैली ल्याए अर चाह बनाई पी ली, कॉफी बनाई पी ली। उननै न्यूए ना बेरा मलाई कड़ै उतर क्यूकर बण्या करै, उननै न्यूए ना बेरा क्यूकर दूध बिलोया जाया करै, क्यूकर घी लिकड़्या करै, हैं? सारा सारा दिन जब कढ़ोणी में दूध रह जाएगा अर इसी मोटी मलाई आवेगी अर सांझ का वो कढ़ोणी का दूध ओज्या जावेगा, अर जब वा धोरे धोरे की खुरचण खाई जावे, कितना स्वाद आवे। वह समझ सके है जो मेरी बाण डांगर ढोर राखे हैं। बाकी फर्द फुड़िया ने क्या है का नी बेरा, नरी पपड़वा हांडे है जो न्यू सोचे है कि बेरे ने कितना आवे है। आजकल के हो रहा, प्रोटीन खा लो, लोग भी खा लो और लुगाई भी खा लो, प्रोटीना के पाछे न्यू पड़ रहे हैं। असली प्रोटीन तो थारे घर में ही है, तमने मार्केट में तो लेण की जरूरत कोन्या। अर माँ के हाथ की, सासू के हाथ की रोटी मिल जा, उस पर टिंडी घी धरया हो, उस तै बढ़िया प्रोटीन कित तै आवेगा। कई होया करे भी ना कर रही काम सीखो। अर अपने घर में भैंस राखण जिसा स्वाद किते भी कोन्या। मोल ल्या के भी कर सको हो, ठीक है, जिसका ना ब्योंत सै राखण का, वो मोल भी दूध ले, लेकिन थैली के दूध तै स्टार कुण सा बन गया? या बात बहुत गलत सै। थैली का दूध पी के स्टार कोन्या बन रही, थैली का दूध पी पी के तो थारे भीतर में कुछ भी ना रह रहा। माच्छर भी तगड़ी सी टक्कर मार दे ना, थारी हड्डी टूट जाएंगी। कड़े न्यू कहो हम स्टार सैं, ठीक, फूक मार दे, उठ जाओ तम। स्टार कहो अपने आप ने, our new कह हम तो बोल्या स्लिम बॉडी हैं, भीतर में बड़ गया स्लिम। यू थारे मुंह पर जुण सा ग्लो दिखे है ना, यो पार्लरां में तै ल्या राख्या है तमने। Our you new सोच लो, जा एक ठाडा हमी बरस जागा ना, न्यू पसीने में भी न्यू उतर आवेगा, फिर थारा वो जो असली भद्दा मुंह लिकड़ के आवेगा ना। अर जुण सा असली ग्लो है ना, म्हारी दादी, नानी, ताई, जो गामां में भैंस राखे म्हारी बाण, उनके मुंह पर जाकर देखो, उनने फेशियलां की जरूरत कोन्या, वे रुपये फूकती कोन्या पार्लरां में। आई बात समझ में? जो थैली का दूध पी पी के बासी तम न्यू कहो ना कि हम स्टार बन गए। स्टार बनण तै बढ़िया है अपने घरां भैंस राखो और भैंस का दूध पी के असली जमींदार बन के देखो, उसमें कितनी बढ़िया ताकत आवे है। उस दूध पीण में ताकत भी आवेगी, असली टोरा भी बनेगा थारा। ये हो हैं जमींदारां के काम, ठीक? क्याहें की जरूरत कोन्या, बस घर में काली बंध रही हो, सारे ठाठ बाट आप हो जाएंगे, हाथ में रुपया भी रहेगा। एक घी भी आजकल तो 1600-1700 रुपये किलो ठ्यावा है। बात करो तम थैली 20 रुपये की थैली, 10 रुपये की भी थैली आ जाए है दूध की, और तो के। और उसमें चाह पत्ती गेर कर चाह बना कर उसको, वो एक थैली दूध में चाह बना कर पी ली। भैंस के दूध के तै बाल्टी के ऊपर ऊपरले झागां में भी चाह बनावे ना, उसमें भी सींख खड़ी कर ले चाहे, इसी चाह बनेगी ना कती 100 नंबर की। भैंस राखणा कोई शर्म की बात कोन्या, हमारी संस्कृति है या, हमारा काम है यू। गां भैंस राखणा जाट जमींदारां का बहुत बड्डा काम है यू। अर इन बिना तो वाए बात सै रूखे सूखे रहे हैं। जै यो थैली का दूध पीणा इतना ही आसान लागता तो भाई गामां में ये सारी ढाल के आदमी रहण लाग रहे हैं, फिर कोई भी भैंस ना राखे। जै तमने असली जमींदार बनना है, भी खेती भी करे हैं, खेती करेंगे तो भैंस तो जरूर रखेंगे। खेती का काम वो थोड़ी ना हो जाए, खेती का काम डब्बे खाण तै थोड़ी ना होगा, थैली का दूध पिए तो खेती का काम थोड़ी ना होगा। वो तो वाए बात सै, जग भर भर का दूध पीवेंगे जब आगा आओगा उनका, ठीक है। अरे इसे जाट जमींदार ला लो, और चाहे भाई सारी जात हो, वहां गामां में तो सब भैंस राखे हैं। तो भाई जो भी जमींदारा करेगा वो भैंस जरूर रखेगा, क्योंकि उन्हें दूध पीण में, घी दूध खाण में बहुत कष्ट का काम करना पड़ा है, उन्हें बहुत जरूरत है उस चीज की। प्रोटीन खाण तै खेती का काम कोनी होंदा है। जुणसी ये नू को है ना कि हमने बदबू आवे है गोबर में तै, उन्हें कोनी आंदी उस गोबर में तै बदबू। वे तो वो है गोबर है जिस गोबर का म्हारी दादी, म्हारी नानी, म्हारी ताई साल लिप्या करती। साल कच्ची होया करती, कच्चे मकान होया करते, एसियां की जरूरत ना होया करती, ठंडे मकान रहा करते। आजकल आलियां ने तो बदबू आवे उनमें तै, किसे ने बदबू ना आया करती। थेपड़ी पाथ पाथ के चूल्हे पर रोटी पोया करती, गोसे पाथ पाथ के बटोड़े करया करती, हारा ला के दूध ताता धरया करती, बाखर रांध्या करती। आजकल हीटरां पर रांधे हैं, छापा पड़ जाता, 1.5 लाख रुपये लेके जावे बिजली आले। नू है उड़े की उड़े है, जितनी इत कर लो तांगा तुलसी, उसने खा जा ढोरा सुलसी। पहले आले काम की रीस कदे भी नहीं हो सकती, गामां के काम की रीस तो कदे को करे नहीं सकता। कितने भी तम शहर में रह कर ना थैलियां का खाणा, आजकल के करेंगी लुगाई, शहरां में रहण लाग जाएंगी, चाकी पे गेहूं पिसवाणा, मतलब गेहूं साफ करण की भी हिम्मत नहीं होंदी उनकी। वे थैली का चून ले लिया करने, उस थैली के चून में खा खा के उसका चून और फिर थैली वर्गी हो जाएंगी। थोड़ा सा कष्ट करना जरूरी नहीं समझेंगी, अपनी सेहत के खातर भी खिलवाड़ कर लेंगी। उस सेहत खातर भी नू कोन्या के ले भाई गेहूं पिसवाण में अपना साफ सफाई करके पीस के पिसवा के खा ले। हैं, थैली क्यों करना ही ना पड़े, थैली लियाओ, खत्म हो गया, थैली लियाओ, खत्म हो गया, थैली लियाओ। साल भर का अनाज गेर कने वो भी नहीं कि अपना पिसवा के खा लें। इतना आराम हो रहा है आजकल के लुगाइयां ने, काम करके राजी कोनी कती भी। फैशन हो रहा है एक किस्म का। गामां में भी इसा ए काम हो रहा है, थैली का दूध पीण लागे, थैली का चून खाण लागे, सब कुछ थैलियां का हो, बण्या बणाया साग लिया हो, नफरिया बनाण की जरूरत ए कोन्या। पहले आले काम की, पहले आली लुगाइयां की कोई रीस नहीं कर सकता। ये आजकल की फैशन की तोड़ी हुई है, ये फैशन है इनकी, इसी तीसी कर रखी है, ये इसी बना दी ज्यूकर चिप्स के पैकेट में हवा नहीं भर जाया करे, वो काम हो रहा है। फिर जिमां में जांदी फिरे हैं, सारी ढाल रुपये नै फूक के धर दे हैं। तो भाई टिंडी खाण नै, फेस पर ग्लो चाहिए ना, तो भैंस का दूध पिया करो, भैंस का दूध, गां का दूध, प्योर दूध। थैली के दूध में स्टार ना बण्या जांदा, भैंस का दूध पिए पाछे स्टार बण्या जाया करे। राम राम सारी भाणां नै, हाथ जोड़ के सारे भाई नै।